नाज़रीन, हिंगोरजा में सिमी यूथ सुजाग फोरम पारां ॻोठ ग़ुलाम मोहम्मद सैतो में मुंहिंजी धरती मुंहिंजो शान सिंधी नैसर अॾाव जे सिर हेठि सूफ़ियानी राग रंग जी महफ़िल कोठाई वई। सिंधी गीतनि ते झुमरियूं हई वयूं। पेश आहे शमसुद्दीन राजपर जी हीअ रिपोर्ट। धरती टीवी नेटवर्क पारां 4 डिसंबर सिंधी सकाफ़ती ॾियारो मल्हाइण खां पोइ सॼी सिंध जा हिंगोर जा ऐं उन जे भर पासे में सिंधी सकाफ़ती ॾियारनि जूं तयारियूं ज़ोर ऐं शोर सां जारी आहिनि। समी सुजाग फोरम पारां धरती टीवी नेटवर्क जे सॾ ते हिंगोर जा भरिसां ॻोठ ग़ुलाम मोहम्मद सां सूफ़ियानी राग रंग जी महफ़िल बि थी आहे, जंहिंमें सिंध जे सुरीलनि रागनि क़ौमी गीत पाए वोजू माण्हुनि खे झुमाए छॾियो आहे। असीं मौजूदु आहियूं उन महफ़िल में। अचो त उते ॻाल्हि ॿोल कयूं उन्हनि सां त धरती टीवी नेटवर्क जे सॾ ते हीअ जेकी महफ़िल मौसूफ़ी थी आहे उनखे हू कीअं था सम्झनि। हिकिड़ी वॾी महफ़िल सजाई आहे, राग रंग जी महफ़िल, नड़ बैत ॾोरनि जी महफ़िल, तकरीरुनि जी महफ़िल। हिते हर मकतब फ़िक्र जो सिंधी हर मकतब फ़िक्र ते ॻाल्हाए पियो त इहा धरती टीवी वारा हक़ीक़तन खीरूं लाड़नि। चङा हाल आहिनि सुनी सिंधो नाहे, लखे लाल आहिनि सुनी सिंधो नाहे। चङा हाल आहिनि सुनी सिंधो नाहे, लखे लाल आहिनि सुनी सिंध नाहे। धरती टीवी जो बहितरीनु ऐलान आहे तोणी जो असां बरसाति जे करे तमामु परेशान ॾुखियल आहियूं। तंहिं हूंदे बि मीडिया वारनि खे जस आहे जो ही सिंध सकाफ़त वारो ॾींहुं मल्हाइनि पिया, असां उन्हनि जा शुक्रगुज़ार आहियूं। सकाफ़ती महफ़िल जो इनेकाद कयो वियो आहे, इहो हिकिड़ो इन ख़ुशगवार माहौल जी हिकु वञाण आहे। सिंधी क़ौम हिकिड़ी 5000 साल पुरानी सकाफ़त पंहिंजी जेका टोपी अजरक आहे, असां धरती टीवी चैनल जे हिन प्रोग्राम खे तमामु बहितर था सम्झूं त माण्हुनि खे उजागर था कनि। ये जो असांजो कल्चर डे आहे, असांजे उन्हनि ईदुनि मां हीअ बि हिकु ईद आहे जंहिंखे वॾनि जोश जज़्बे सां मल्हाए पंहिंजे कल्चर खे ज़िंदा करणु रखिजे। त 4 डिसंबर ते धरती टीवी नेटवर्क पारां निकिरंदड़ जेकी प्रेस क्लब हिंगोर जे तरफ़ां रैली आहे उन में वधि में वधि शरीक थी सिंधी हुजण जो सबूत ॾींदासीं।